रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज। अजी कौची खइयाई कौची खिलाइयाई जी हमर भौजी, कौची खइयाई कौची खिलाइयाई जी हमर भौजी। होलिया में फंस गेले भतीजावा के मौसी, होलिया में फंस गेले भतीजावा के मौसी। कहाँ सुतैयै कहाँ बैठैयै जी हमर भौजी, कहाँ सुतैयै कहाँ बैठैयै जी हमर भौजी। होलिया में फंस गेले भतीजावा के मौसी, होलिया में फंस गेले भतीजावा के मौसी। चिकन गाल भौजी होठरा सदार जी, होलिया में बन जइबै हमहु भतार जी। चिकन गाल भौजी होठरा सदार जी, होलिया में बन जइबै हमहु भतार जी। डालबै ऊपर नीचे दहिया रंग देबै सौसी, डालबै ऊपर नीचे दहिया रंग देबै सौसी। होलिया में फंस गेले भतीजावा के मौसी, होलिया में फंस गेले भतीजावा के मौसी। अजी हमारो फगुआवा के हो गेलै जुगाड़ जी, जइबै नहीं होलिया में के करो दुआर जी। ए भौजी हमारो फगुआवा के हो गेलै जुगाड़ जी, जइबै नहीं होलिया में के करो दुआर जी। अजी राहुल रावानी से दिया पर पहनाई तै कानौसी, राहुल रावानी से दिया पर पहनाई तै कानौसी। अजी होलिया में फंस गेले भती